तो जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर फेर एक ठी ब्लॉग म। संगवारी हो, आप मन कइसे हे? आशा करत हों सब ठीक ठाक होइहा। तो संगवारी हो, अभी कल मैं वीडियो नहीं डाल पाया, एखर लिए माफ़ी चाहत हों, काबर कि मोर अभी स्वास्थ्य ह गड़बड़ा गे हे। अब तो अउ आज हमर दू झन संगी के जन्मदिन हे। एक तो संतोष कुमार यादव, जेन ला आप मन मोर कई ठन वीडियो में देखे होइहा, कबड्डी प्लेयर हे, अउ एक झी हमर कहा जाए तो सोसाइटी के डीलर, जेन चाउर देथे हमर गांव के, ओ सचिन यादव। दुनों झन के जन्मदिन हे आज। तो आप मन ये वीडियो के माध्यम से उनला जन्मदिन के बधाई दे सकत ह। तो बहुत दिन, बहुत दिन नहीं, मतलब हफ्ता भर हो जात हे। मौसम ह एकदम बदली बदली टाइप हे, मौसम भी पूरा खुल नहीं पात हे। ऐसे लगत हे कि अभी पानी गिर जाही, अभी पानी गिर जाही कहिके, लेकिन पानी भी नहीं गिरत हे। एखर वजह से सब काम भी रुके हुए हे। आप मन डहा मौसम ह किसना हे, तेन ला जरूर बतइहा, अउ बदली करे हे कि नहीं, तेन ला बतइहा। संगवारी हो, ए मोर पीछू म दिखत हे, हरे झिरिया बांध, छोटे से डैम बोला जाए तो। एमा अभी काम चलते हे, दोबारा रिपेयरिंग के काम चलत हे। अब ये हरे नहर, जेन आगे जाके मेन रोड के ओ पार के एक तालाब हे, अउ ओमा ओ साइड के पूरा खेत मन पलथे एमा पानी से। अभी एमा बहुत पानी हे, कहा जाए तो पहली से अच्छा पानी हे, काबर कि ये जेन नया बने हे गेट ह, पुराना गेट रहिसे, ओला तोड़ दे गे हे, काबर कि ओमा ले बहुत पानी ह पझरत रहिसे। इतना पानी नहीं रुक पात। अभी मैं ह डॉक्टर से सुई लगवा के आए हूँ बेलगहना से, सर्दी जुकाम हो गे हे मोला। काबर कि मोर संगी मन जन्मदिन रहिसे, त ओखर बर्थडे पार्टी मतलब पिकनिक आए रहे रात म, त वो ठंडी के वजह से सर्दी लग गिसे। तो संगवारी हो, आप मन प्रार्थना करो कि मैं जल्दी ठीक हो जाऊँ, ताकि रोज वीडियो डाल सकों मैं ह आप मन बर। तो संगवारी हो, आप मन के छेरछेरा तिहार अउ मकर संक्रांति कइसे रहिस, जरूर बतइहा कमेंट म। अउ आप मन संगवारी मन संग अगर छेरछेरा मांगत रहे ह, त केतका के बेचा? हमन तो 2100-2200 के बेचे हन छेरछेरा ला। ओखर बाद पिकनिक गे रहेन, ओखरे मोर तबीयत खराब हो गिसे रात म 12-1 बज के पिकनिक ले आत ले। अउ ठंडा पानी पियेंव कुआं के, तेखर ले। तो डॉक्टर ह गरम पानी पीबे कहिके बोले हे, अउ गोली दवाई ले चलात हों। हमर गांव के सरकारी अस्पताल गे रहेंव, त गोली भी दे हे, पैरासिटामॉल दे हे एक ठी, अउ दू ठी अउ कुछ गोली हे। तो संगवारी हो, अच्छा नहीं लगत हे, तेखर ले फेर मैं नहाए आ गे हों, अच्छा लगही कहिके। अउ संगवारी हो, जेन मन वीडियो म नया हे, तेन मन वीडियो ला लाइक कर दिहा अउ सब्सक्राइब कर दिहा अउ शेयर कर दिहा अउ कमेंट घलो करिहा कि मैं का कंटेंट से वो वीडियो बनाऊँ। बहुत अच्छा नज़ारा हे। वो लास्ट छोर से ऐसे करके पानी अउ छोटे से डोंगरी पहाड़ हे, ओखर बाद एक ठे अउ पहाड़ हे, ओला हमर गांव के सब घुरघुरिया डोंगरी कथे। अउ वो दे दिखत होही संगवारी हो, कलरफुल हल्का हल्का, जूम करके दिखात हूँ अगर दिख जाए त। हाँ, वो मेर एक ठी झाला हे, वो मेरा नीम चार पांच झी आदमी मन अभी पिकनिक मनात हे। अउ वो तिबर हे सिद्ध बाबा आश्रम। अउ ये जेन दिखत हे, हरे हमर ग्राउंड, जेन म हमन व्यायाम करथन, तैयारी करथन, तैयारी करन हमन। अउ ये हरे बंधक पार म दौड़थे सब। वो छोर से हे, पूरा यहाँ 550 मीटर के ट्रैक हे। आना जाना मिला के 1 किलोमीटर ले एक्स्ट्रा हो जाथे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगी जरूर बतइहा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहिहा अउ चैनल ला सब्सक्राइब कर दिहा। जय जोहार।